नैहर में हमरो लाभारवा। हम व्यास राजकुमार आही रुआ सब केहू के अपन फ्रेंड के हम तहे दिल से प्रणाम करतनी। एगो हमार रचना अभी हम खुद रचना कैनी है, जो वॉइस करके रुआ सामने रखल चाहतनी। अच्छा लगे तो आशीर्वाद में अपना विचार देंगे। नैहर में हमरो लाभारवा। नैहर में हमरो लाभारवा। नैहर हमरो लाभारवा से हमरो जियारवा लागल ए राम। लड़किया अपना पति से कहतरी, सुहाग रात के पहला रात बा कि सुनी ना, बियाह तरुआ से हमार हो गईल, लेकिन हमर पुराना केहू संगतिया बा जरा के हम दिल से चाहिला। से हमरो जियारवा लागल ए राम। ऐसे हमरा के रुआ जाए दी। औरतिया कहतरी, जाए नाही देह बनइहारवा। कहतरे कि हे स्वामीनाथ हमरा के जाए दही, काहे कि हमरा दिल से निकलत नइखे। जाए नाही देह बनइहारवा तो किनी के जहारवा, किनी के जहारवा, किनी के जहारवा खाइबे राम। न रुआ जाए दे हम हमरा के नैहर, तो हम समझ लिए कि जहर खा के मर जाए। लइकवा बड़ा धर्म संकट में पड़ गई। आगे की रचना हमारे बा भैया। मैटर अच्छा लगे तो आशीर्वाद के रूप में लाइक करेंगे। और आजकल यह घटना घटता, अब लड़की लोग लड़का लोग से कोसों दूर बारे। अब पहले के लोग लड़का लोग लड़की लोग के फंसावत रहे, अब लड़की लोग लड़का लोग के फंसावता और उड़ा के लेके भाग जाता। इस समय चल गई भैया जी। हम रचना कैनी है गीत के। अगला लाइन बा, कइले बानी ओकरे से प्रेमवा, प्रेमवा कइले बानी ओकरे से प्रेमवा, उहे सजानवा बारे हो राम। कैले बानी ओकरे से प्रेमवा, उहे हमर सजनवा बारे हो राम। रउआ मांग में सेनूर तक डालनी, लेकिन हमरा दिल में रउआ नइखी हमरा। और लड़किया कहतरी, चाहे खिसियई है राउर परिवारवा, चाहे खिसियई है परिवारवा, नहीं रहब ससुरारवा सुनहो ना।
जय हो जय हो। अगला लाइन में भैया, मानवा में अतने के डारवा हो मानवा में अतने के डारवा मानवा में अतने के डारवा राही राजकुंवर नियारवा भेजले हो ना। मनवा में अतने के डरवा राही राजकुंवर नियरवा भेजले हो ना। ना ये बात इसमें है। और अतिया कहतरी लड़किया अपना प्रेमी से पति से कि सुनी ना, शादी तो रउआ साथ हमारा हो गए, लेकिन रउआ साथ हमारा दिल नइखे मिलत, काहे कि हमर नैहर में एगो हमर बा दोसर रहे। मानवा में अतने के डरवा राही राजकुंवर नियारवा भेजले हो ना। जबरन छोड़ई है नैहारवा जबरन छोड़बा नैहारवा तो किनी के जहारवा खाइबे राम। जबरन छोड़बा नैहारवा जबरन छोड़बा नैहारवा तो किनी के जहारवा किनी के जहारवा किनी के जहारवा खाइबे राम। कुछ कहना है? कहना है कि भैया एक लाइक एक फॉलो, बस आशीर्वाद चाहिए और छोटे भाई को भरपूर आशीर्वाद दीजिए और हमारे फेसबुक आईडी व्यास राजकुमार राही को फॉलो सब्सक्राइब लाइक करके आगे बढ़ाएं। आपका चरण का धूल आपका छोटा भाई आपसे आग्रह करता है। क्यों मुकेश जी? जी।